जय हिंद। हम भोजपुरी गायक देव संटू यादव आप तमाम भोजपुरी सुनने वाला श्रोतागण के एजे से हाथ जोड़ के गोड़ छू के गोड़ लगातानी। आशा करतानी कि आप सब घर पे बहुत अच्छा से होखम, स्वास्थ्य होखम। इस जो चैनल बा हमार छोट भाई जितेंद्र खन्ना जी, जिस चैनल के नाम बा भोजपुरी के जमाना, तो हम चाहम कि रउआ लोग ये चैनल के सब्सक्राइब करी, शेयर करी और घंटी के बेल के ज़रूर दबाई। हमारा आदर्श पवन भैया, पवन सिंह जी, जो कि आज तक हम मिलल कभी नहीं थी उनका से, लेकिन मिलम ज़रूर। आप लोगों की दुआ रही तो वो गाना गईले बाड़े, हमेशा गावेलन कि भगवान बड़ी फुर्सत से आप सबकी बनौले बाड़े हैं, आप सबकी बनौले बाड़े। तो हम हाथ जोड़ के विनती करता हैं कि हमार देश बहुत ही दुर्लभ स्थिति से गुजर रहल बा। हाथ जोड़ के विनती बा कि रउआ लोग घर में रहीं, स्वस्थ रहीं, स्वच्छ रहीं। जय हिंद।